पिचकारी, किन करे हाथे कनक पिचकारी, किन करे हाथे अबीरा अवध में होली खेले रघुवीर। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे ओ रंग बरसे। फागुन का महीना पवन करे सो कौची होलो रे? ओए मन न लगते हो। मन न लगते हो, इतना बढ़िया महीना चल रहे है, फगुआ के समय है, हैं चारों ओर खुशहाली हरियाली है, यार मन न लग रहे। भाई समझ में ना आए तो कि होली कैसे कटतो? होली कैसे काटते? रंग लगेबी, अबीर लगेबी, फगुआ खेबे, बूट के झंगड़ी खेबी, बचका खेबी, बारी पूरी खेबी, कैसे न काटती फगुआ? दारू पिए के मन में। तोरा लाज न लगा रे कि बड़ भाई बैठल है सामने दारू पिए के इनका मन करते, वो बिहार में मनाली की होम डिलीवरी हो जाए त तू ऐसे बोल मही दारू पी के सब मनावे। दारू पीना कितना खराब बात है बिहार सरकार, तू बतावा। तू जब एगो तो बिहार सरकार बैन लगेल के दारू नहीं पर। पीहा, हम भी एक बार पी लियो हल तो पीला के बाद सुगर बन गेलियो हल। मिलतो तब ना जा पीबो। हाँ मिलतो तब ना, माने मिलिए न रहले है। हाँ मिलिए न रहले जे तू कहीं मिलतो तब ना। ये सब गंद गलत बात है रे, सब गंदा चीज है। पर्व त्योहार खुशी से मनाना चाहिए, होश में रह के मनावे के चाहिए। बेहोशी देखा है कि देवदास दारू पिया हले और दुख हले गम हले तो पिया हले। सही। हैं? तोरा कौन चीज गम हो रे, तोरा कौन दुख हो? तू first class it's different type से होली मनाओ। अब की दही बड़ा खा के होली मनाओ। दही बड़ा खा के की बिहार सही सही दही बर्रा खा के? हाँ दही बड़ा खा के। तो के बनाते दही बर्रा? कोई बना वाला हो दही बर्रा? बनावे वाला इतना बढ़िया है कि अवसर बनावे वाला के ना मिलतू धरती पर। का बात कर रहा है? हाँ रे 12 बीघा के एगो हथिन शिव शंकर जी, हाँ। समझल ही? हाँ। द क्विक पॉइंट से बेचारा स्टार्टअप केलथिन है। अच्छा। लेकिन इतना बढ़िया उ दही बड़ा बनावा हथुन। हाँ। इतना बढ़िया दही बड़ा के की बताइयो। मतलब तू ऐसा बचपन में जहाँ हली ना होली में घरे घर तो हाँ। खाए ला प्लेट में होली में दही बड़े मिला हले। अच्छा। लेकिन एक को चम्मच काटला के बाद ना मन ना करहलू खाए के। सही बोलथुन, हम भी उनकर बहुत बार खेल गो, बहुत बेजोड़, बहुत बेजोड़, बहुत बेजोड़। इनकारा खिलेलू हमरा खिलेबे ना करला। त तू ये एकर चक्कर में न रहा ही, चक्कर सुधारमी तर तोरा दही बड़ा तो आज तोरा धराइले हैं, हैं? आज धराइले। आज तोरा मौका मिले तो तोरा टेस्ट करवा दहियो, हैं? लगा हो तो कॉल कॉल करू तो कॉल? हाँ रे। ऐसा लाके पहुंचाते है? हाँ रे होम डिलीवरी है। अरे ले तोरा ताब लग कह रहियो है कि होली मनाओ घर में बैठल बैठल आराम से दही बड़ा खा के, खाली कॉल कर ही नंबर पर दही बड़ा घर है 20 मिनट के अंदर। हाँ भाई करके देखा बताओ। लिखा नंबर लिखा ना, डायल कर। हाँ बोलो। 99 99 55 55 55 55 71 71 66 66। हाँ कॉल करा। हेलो हाँ आप क्विक पॉइंट में लगले जी? हाँ सुना ना, एक डिब्बा जरी दही बड़ा जो बोरिंग रोड भेज दा तो। हाँ आवा ना चौराहा पर, बोरिंग रोड चौराहा पर। हाँ हम आके ले ले वो। हाँ जरी सुन गलिया में है, अंदर है जरी सुन आवा। ठीक ठीक हाँ जल्दी जरी चल बोलो। कितना देर में तो? बस कुछ देर में आई तो। हाँ ज्यादा देर नहीं लगेगा, दो को होली गावे ना। हाँ। 2 से 3 होली। हाँ। उसमें आप पहुंच जाएगा। तो जब तक नहीं आता है तब तक होली सुनो तू। बस 3 को पूरा नहीं होगा वो आ जाएंगे। हाँ वो आ जाएंगे। का समझा? ठीक है सुनाइए आप होली। तो पहले तू शुरू करो, तुम्हारा मन हम की फ्रेश करे के है जी। शुरू करो। ए जी आसो के फागुनवा में शोर मत करिया, सखियन सहेलियन के झुंड मत बाटोरिया। ये जी चोरी छिपे आ जाइहा बाजारिया, सजा के पीछे कारिया ए गोरी। चोरी छिपे आ जाइहा बाजारिया, सजा के पीछे कारिया ए गोरी। अब तो गावा हम गया। हाँ। अरे होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा, होली होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। हिल मिले आए लोग लुगाई, हिल मिले आए लोग लुगाई, भाई महलन में भीड़ाया अवध में होली खेले रघुवीरा, होली है होली खेले रघुवीरा, अवध में होली खेले रघुवीरा, होली है। किन कर हाथे काना का पिचकारी, किन कर हाथे काना का पिचकारी, किन कर हाथे अबीरा, अवध में होली खेले रघुवीरा, होली खेले रघुवीरा, अवध में होली खेले रघुवीरा। राम जी के, राम जी के हाथे काना का पिचकारी, राम जी के हाथे काना का पिचकारी, सिया जी के हाथे अबीरा, अवध में होली खेले रघुवीरा। बिहार सरकार, बिहार सरकार, ई हतुन बिहार सरकार यही से कह रही हो, तू गलती ना समझ ली है। नाम है बिहार सरकार, इनकरे नाम है बिहार सरकार। जी हाँ, तो आगे होलिया कंटिन्यू करके। हाँ, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे ओ रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे लौंगा इलायची का बीड़ा लगाया, लौंगा इलायची का कोई घंटी बजाओ का तोर कौन बज रहा है दही बड़वा लगी अभी अभी नहीं ले। अच्छा। अरे लौंगा इलायची का बीड़ा लगाया, लौंगा इलायची का बीड़ा लगाया, जापे गोरी का यार बलम तरसे रंग बरसे। गुलाबी ना होली। हेलो, हाँ पहुँच गेलू? हाँ हाँ, अंदर आवा ना, गलिया में आ रही हम, रिसीव कर लेबो। जाना जाना हाँ हाँ आ रही हो। बाबा बड़ी देर कर देलू। जाम सर। अच्छा जाम तो रहबे करे, पटना ना है। ठीक हो, thank you. खत्म हो गई दिला के घड़ी, तोरा कुछ लगता जब देखी सब व्यवस्था में रहता घंटा ना ले लो। लेकिन है the quick point. हां बिल्कुल the quick point है, क्विक तोरा तो आ गेलै। हां पूरा टाइट से लगल है हमारे। अरे हो गेलै, हो गेलै। हां खोला। वाह, रसमलाई से कम ना है। जरसन दहिया पिए ना। हाँ पी ना, दोबारा ना पिए ना तो झूठा हो जते, पीटे लगू फिर। बढ़िया हो है ना? हाँ वाह, एगो दूगो खइमी। हाँ दूगो खेबो। पहले दूगो टेस्ट कर ले, अच्छा लगतो त आउ खा लिए ना। हम तीन तो पहले तीन गो पहले टेस्ट करबो। टेस्ट कर जा जा रही सुन के पेट भर के टेस्ट होवा है। दहिया ना हो ना भैया, रुक ना रे, हमरा बनावे दे बढ़िया से। टेस्ट चाहिए तो रुक जो, बनावा बनावा बनावे, बड़ा मजा आज। मुंह मत बिचकाओ औरत नहीं, समझ ले। हम्म करवे तो फिर मिलबो। ऐसा कहते तुम बनावे दे, काहे ना छान के बना लाई जे, ऑर्डर कर ले अपन। ऑर्डर कैली है काहे कि बहुत बढ़िया बना है, छान के बना ला हम का। ई कौची है जी? दोसर के धंधा ठप करके है हमरा। ई कौची है? ई मसाला है जीरा उरा बुक के। जीरा गोल की बुकल हो? गोल की ना है मतलब। बड़ा मजा है, चाय है ललका। हां अब देखी या क्या कहना है। या हल्के दहो, हल्के दहो, हल्के देबो कहिए, हल्का से कौन चलते जी। पुरकस पुरकस खाइए। वाह, अब होली जान के मनाइए, मनाइए। देखिए होली के पहले भी होली मनाइए, होली के बाद भी होली मनाइए। चला कौन है तो बैठ के बैठा ना कुर्सी पे, बैठा ना तो भाई बैठ जाए तो बैठा जी, बैठा बैठा बैठा। हां बड़ा बढ़िया है जी। मंगाहू खाऊं बड़ी बढ़िया। तो कैसन लगले दही बड़ा? ये तो खाली हम नहीं जाना है, तोहनी तो ना जाना है। और अगर तोहनी के खाए ला हो आ जाने ला हो त इनका फोन नंबर देवा लावा, कॉल करहूं। हाँ। हम मंगाहूं, क्यूट आदमी लेके पहुंचता तुम। बताहू पहुंचबू ना? एकदम एकदम। कहां कहां पहुंचबू? पटना के किसी भी एरिया से कॉल करें। छजुआ पहुंचबू? हाँ। फुलवारी शरीफ एकदम पहुंच जाएगा। बोरिंग रोड, गिब्सन रोड। 15 किलोमीटर से ज़्यादा होगा तो डिलीवरी चार्ज में थोड़ा सा बढ़ोतरी हो सकता है। अच्छा। बाकी ऐसे 15 किलोमीटर तक 30 रुपये डिलीवरी चार्ज। अच्छा, एक डिब्बा मंगावे, 4 डिब्बा मंगावे, चाहे हाँ वो एक बार के 30 रुपये डिलीवरी चार्ज उतना ही लगता है। हाँ ठीक हो। तो तोनी टेस्ट करू अपनी होली में, है ना? हाँ। इन इनखा इनके दही बड़ा टेस्ट करू, देखू कैसन लगा है। अब बताऊ हल कमेंट में कि अच्छा लगलो कि खराब लगलो आगे, है ना? होली के तोनी बाद साहब के, तोनी साहब के पहले ही हम कहता ये बार कि होली के बहुत बहुत शुभकामना बा। हाँ। बड़ा बढ़िया से मनाया, देखा सेफ तरीका से होली मनाई। हाँ, ज्यादा दारू दारू रूपी के कहीं लटिया ना। ऐसा हूँ दारू बंद है, समझना हूँ डंडा से पिटा जाएगा। हाँ हाँ ठीक हो। दहीवड़ा पर जोर दिया। हाँ हाँ, दही बड़ा पे जोर दिया। हाँ, दही हमें बड़ा। लगे हो तो जय मगध, जय बिहार, जय हिंद। जय हिंद।